वन संपदा के रक्षा बर सरकार द्वारा कई प्रकार के नियम बनाए गए हे अउ एखर संरक्षण अउ संवर्धन बर करोड़ों रुपया खर्चा करे जाथे। समय-समय म विभाग द्वारा छापामार करके कार्रवाई घलो करे जाथे, फिर ए सब के असर बिलासपुर म बिल्कुल भी देखे ला नइ मिलत हे। प्रदेश के न्यायधानी बिलासपुर म खुलेआम प्रतिबंधित करील के बिक्री बेखौफ होके खुलेआम करे जात हे। बिलासपुर के प्रमुख सब्जी बाजार के अलावा गली मोहल्ला म फेरी लगाए वाले सब्जी वाले मन एखर बिक्री ला करत हे। ए नजारा हे बिलासपुर जिला मुख्यालय स्थित कलेक्ट्रेट के आघू के, जेन मेर खुलेआम बेखौफ होके करील बेचे जावत हे। एला देख के अइसे कहे जा सकथे कि प्रशासन के नाक के नीचे ही नियम कायदा के धज्जी उड़ाए जावत हे। कलेक्ट्रेट के तीर ही जिला पंचायत, जिला न्यायालय, पुलिस अधीक्षक ऑफिस स्थित हे, जिहां जिला भर के प्रमुख प्रशासनिक अधिकारी मन के उपस्थिति दिन भर रहिथे। ए जम्मो कार्यालय के दुवारी म नियम के विरुद्ध बांस के पोंगा ला काट के करील के रूप म बेचे जावत हे। फिर ए सब के विरुद्ध कार्रवाई नइ होना कई प्रकार के विरोधाभास ला जन्म देवत हे। त प्रमुख प्रशासनिक अधिकारी मन के आघू ही नियम के पालन नइ होना प्रशासन के ढिलाई ला दर्शावत हे।